उजी केती रक्षणा मळेनी, ये नामेतीज रक्षणा लेलेणो। पण आसमाने हेटे आदमी मच जको कुणसी नामेती रक्षणा लाभेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अपोस्तलेर काम 4मो हासेमा पेतरु भक्तिदार किदो जको दीमो बोधार वडिती 5000 आदमी रक्षणा पाये जूं, ओर पचा अपोस्तुल पकडान खाणामा गे जूं लकान छे। अपोस्तलेर काम 1मो हासो अगड़ी दी हरिमा देकांतो सदुकैल अपोस्तलेर उंप्र आयेरो, अपोस्तुल कांई को येसु प्रभु मसाणे मांयती उठो जको खबरेने बोधा करेरो चालो। भाईबंदो, येसु प्रभुन वो दाडुर लोक पकडान, वेला भावटी घालन, कतराई को भावटी पडान, मार नाकेने कारण कांई को मालम के, वो दाडुर मतमेर वडिती छ जको नायकीज, वोज परिसैल। ये परिसैल प्रभुने कतराई को सवाले पूछे, सवाले ती पकडनो कन दीटे, लपण उंदेर वंगायो कोनी। क्रिस्तु प्रभुने दुश्मन वेगे, लपण वो परिसैले मा थोड़ासेक आदमी रक्षणा पाये। उंदे मा केणो कतो निकोदेम, अरिमत्थाय योसेफ, तारसु वाळो छ जको सौलु सदा एक, उजी थोड़ासेक रक्षणा पाये। पुनरुत्थान छेनी कन कतो मरगो जको आदमी फरहाटो उठेनी कन ये सद्दुकेल नम्मे वाळ। वो दाडु मा देवेर संग घणो न वजू मोट दुश्मनेर नई ये रे। कांई वासा कतो अपोस्तुल कांई को येसु प्रभु मसाणे मांयती उठ्या जको खबरेने जोरतीन बोधा करे लाग। जेर वासे अपोस्तुल हनु जोरतीन बोधा कररे कतो एर बारे मा मोटो गवाही छ जेर वासुज कांई हनु बोधा किदे। अपोस्तलेर काम 4मो हासो अगड़ी चार हरिवो मा छ जको ये वाते उन आचो सांभळो। वो जनुती वाते करते रजना पुजारियुन, देवळेर सरदारन, सद्दुकैल, वो जनुन बोधा करते रेन, येसुर कारण मरगिजे मांयती उठेर रच कन बोधा करे जना देखन घबरागे। वो उंदेर उंप्र जोर बारेती आन उंदेन पकड़ लिदे, जना सांझ पड़गी। जेर वास लारे दाड़ी लगू उंदेर उंप्र निगरानी करेवाळेने रकाड़े। वात सांभळे जे माईर वारसेक विश्वास किदे। उंदे मा मुट्यारीर लेखो कम जादा 5000 वेगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत सांभळे के वाते उने देवेर वाते मा विश्वास करन छ जको हर एक सदा कतराई को मोट नसीबदार वेताणी छे। ई जूनो मलक सारी माचळीर जाग वेताणी छे। येसु प्रभु केरो छे, म तमेने आदमीन पकड़ेवाळेर नई करूचु कन केरो छे। माळी तळायना आचो करेने देवेर सेवक आये कोनी, आदमी उना आच खबर प्रचार करेने देवेर राज्यना हकदार करनो। वो दाडु सदुकैल प्रभुर चेला उना कतराई को वेला घाले, हनु वेला घाले तोई भारी हिम्मतेती येसु देवेर खबरेने बोधा किदे। जेर वासुज देवेर सेवक छ जको हर एक येसु क्रिस्तुर कारण बोधा करनो, प्रचार करनो, मोट शक्तिती येसु प्रभु मसाणे मांयती फरन उठो कन, आदमीर पापेर वासुज सिलवार उंप्र मरगो कन बोधा करनो। हनु बोधा करा जना कतराई को वेला भावटी गोसा आवचे। प्रभुर चेला कतो अपोस्तुल येसु देवेर खबर प्रचार कररे जना उंदेन छेटी किदे, उंदेन देखेन ठट्टा किदे। आखरी प्र सदुकैल अपोस्तुलने पकड़लेन सनहेड्रिन सभाने हवाल किदे। अपोस्तुलेर काम 4मो हासो 5 हारी मा देखांतो लारेर दाड़े उंदेर सरदारन, मोटन, शास्त्रीन यरूशलेमा भळगे। मोट पुजारी अन्नान, कयपान, योहानन, अलेक्सेंद्रेन, मोटो पुजारी से भाईबंदन उंदेर साथ रे। पेतरु भक्तिदार बोधा किजुको बोधार बारे मा मतरो करते रे। वते येसु प्रभुन विश्वास किदे जको 5000 आदमी रे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर विश्वासी मा नानक्या मोटो से सदा आवचे। अत येसु प्रभुन विश्वास करन छ जको मोटो मळाव छे। सीमोन पेतरुने सूदो सवाल पूछेने वो दाडुर लोक चमके। देवेर हातेती जोरेती कतराई को घणो सेवा मा आंग बड़न आयो जको भक्तिदार पेतरु देवेर सेवा मा विश्वास किदे जको सेर लेको आचो लकान छ ते। ये सेवेन सासिज कतराई को आचो दलेती उज्जक दल लेलदे, लेलदे जको आदमी विश्वास मेती प्रभुर भक्ति मा छे, विश्वासीर लेको संगे उमा रचे। अपोस्तलेर काम 4मो हासो 7मो हारी, वो पेतरुने योहानने वच्चे हुब रकाडन, तम केर जोरेती, केर नामेर कारण ई काम किदे कन पूछे। भाईबंदो, मरन मसाण वेन, फरहाटो उठो जको येसु देवेर कारणे प्रचार करजको पेतृ योहानने पकड़लेन सनहेड्रिन सभार मुणाग लाये। पेतृ बोधान सांभळजको दुबळो आचो वेगो। एन दिटजको आदमी के, तम केर नामीर कारणे एन कररेचो कन सनहेड्रिन सभावाळ पूछे। जना पेतृ पवित्र आत्माती भरान कांई केरो छ जको सांभळो। अपोस्तलेर काम 4मो हंसो 8मो हारीती। जना पेतृ आत्माती भरान हनु को, जनुर होद्देदारियो, मोट आदमियो, वो दुबळेन किदजको उपकारेर कारणे ऊ कूं आचो वेगो कन आज हमेन नेव कररेचो। जेर वास तम से इस्राएल जन से मालम करलेणो कांई कतो तम सिलवा मारे जको मरगजे माहिंती देव उठाड़ो जको नजरतेर येसु क्रिस्तुर नामे परज ई आचो वेन तमार मुणाग हुबो छो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे की वातेउने पेतृ पवित्र आत्माती भरान वाते कररो छे। देवेर सेवक पवित्र आत्माती भरान बोधा करजना वारसेक आदमी रक्षणा पावछे। कसेक आदमी रतोय उंदेर मुणागे हिमतेती बोधा करछे। अपोस्तुल पेंतुकोस्त दाड़े लगु पवित्र आत्मार बाप्तिस्मे लगु देखती आये। ओर पचज कतो पेंतुकोस्त दाड़े माज पवित्र आत्मान पाये। जनाज वो पवित्र आत्मार बाप्तिस्मेन लिदे। अत पेतृ योहान किदजको उपकारेर कारणे वो दाड़ुर पापी लोग उंदेन कतराईको सवाले पूछे। जना पेतृ काटो हिमतेती येसु क्रिस्तुर नामे मा छ जको जोरेने जनेने इस्राएल आदमीन मालम किदो। तम सिलवा पर मारनाके जको येसु परहाटो उटन छ कन हिमतेती बोधा किदो। अत पेतृ येसु देवेर खबर प्रचार कररो छे। पेतृ पवित्र आत्माती भरान देवेर खबरेने जोरतीन केरो छे। एक आदमीर जीवने मा आचो काम वो जेर वासे, एक आदमी आचो वेगो जेर वासे, वोन देखन आदमी लोग विश्वास करनो, न तो ई कुकन वो कन, एमा छ जको सत कांई कन आदमी लोग मालम करलेणो, ओमा छ जको सत्यने आचो परखणो, ओमा छ जको सत्यने पेतृ आचो मालम किदो, येसुर नाम ये दुबळेन आचो किदो कन। जना सदा आदमी लोग पेतृ को जको वातेर उंपरे विश्वास किदे कोनी। येसु जीवरो जको देव, मरन परहाटो उठरो जको देव, येसुर नामे माज दुबळो आदमी आचो वेगो। हनु येसु देवेर नामे मा कतराईको आदमी लोग उंदे रोगे दोके माहिंती आचो वेरे छे। देव आचो कररो छे। देव कतराईको आदमीने आचो करछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तम मा कुणी रोगे दोकेती रेताणी छो के, केनी केजानी जको कुणसी रोग तमेन छोड़न जारो कोंती के, येसुर नामे मा विश्वास करो, वन मान लेन, वन भक्ति करो। वो दाड़ू मा येसु देव करो जको अचमकळाने, विचित्र कामेने, देवेर राज्यमेर बारे मा येसु प्रभु बोधा किदो तोय, आदमी लोग सत्यरो स्वरूपी छ जको, सासो असली देव छ जको, येसुने विश्वास किदे कोनी जूं, वन छेटी किदे। अत पेतृ केरो छे, तम सिलवा मारे जको मरगजे माहिंती देव वन वटाड़ो, नजरतेर येसु क्रिस्तुर नामे परज ई आचो वेन तमार मुणाग हुबो छो कन को। देवेर नामेन स्तोत्रम। केर नामे मा? नजरतेर येसु क्रिस्तुर नामे मा आचो वेगो। उजी केरीको नामे मा कोनी। उजी केरी नामे मा सदा आदमी आचो वे सकेनी। येसुर नामे मा आदमी रोगे दोके माहिंती आचो वचे। अतराज कोनी, पापेर रोगे माहिंती सदा आदमी आचो वचे। पापेर रोगेने आचो करेनज येसु क्रिस्तु प्रभु ये धरती उंपर आयो। हनु आदमीर पापेने मेट करेने आयो जको प्रभुने विश्वास किदे कोनी जूं छेटी करनाके। हनु छेटी करनाके जेर वासुज पेतृ केरो छे, अपोस्तलेर काम 4मो हंसो 11मो हारी, घर भांदेवाळ फेंक दिनो जको भाटा ऊज, ऊ भाटा छेड़ार उंपरेर ठांसेरो भाटा वेगो। भाईबंदो, से आदमी लोग छेटी किदे जको प्रभुज से आदमी लोगने रखवाळो वेगो। कांई वासा कतो येसुर नामे माज आदमीन रक्षणा छे, स्वर्गलोक छे। छेटी किदे जको भाटाज येसु क्रिस्तु, ऊज भाटाज ठांसेरो भाटा वेगो। अत पेतृ येसु प्रभुर बारे मा दी खबरे केरो छे। एक, येसु प्रभुर सिलवार मौतेर कारणे, दीमो दी, येसु प्रभु मरजान फरहाटो उठ्या जको खबरेने। एक हप्ता येसु प्रभु पेतृती को, मत्ताईर आच खबर 16मो हंसो 18मो हारी मा, उजी तू पेतृ, ए भाटार उंपरे मार संगेन भांदु छू कन को। ऊ भाटा येसु क्रिस्तुज, ई क्रिस्तुज छेड़ार उंपरे ठांसेरो भाटा वेताणी छे। येसु प्रभु मसाणे माहिंती उटेर लारे ई काम पूरो वेगो। भाईबंदो, आजकाल येसु देवेर खबर सारी मलक चारी मुला प्रचार वेरो छे। कतो येसु प्रभु मसाणे माहिंती हाटो उटेर लारज येसु उट्या कन कजको ए केंद्र मेतीज ई सेवा प्रचार वेरो छे। ये धरतीर उपर छ जको हर एक जाते वाते वाळेन येसुर नामेमाज रक्षणा छे। जेर वासु पेतरु केरो छे, अपोस्तलेर काम 4मो हस्सो 12मो हारी, ये हारीन तमार दलेर उपर लकलो, हरदे रकाडलो, उजी केती रक्षणा मळेनी, ये नामेतीज रक्षणा लेलेनो। पण आसमानेर हेटे आदमी मा छ जको कुणसी नामेती रक्षणा लाभेनी कन को। ये वक्ते प्रे मत्ताईर आच खबर 1मो हस्सो 21मो हारी मा छ जको वातेन हरदे लायेरो कतराईको आचो वेताणी छे। देवेर सोजा येसु प्रभु ये धरतीर उपर पैदा हुई कोनी जेर आंगेज ओर जन्मेर बारे मा को, ओरो नाम येसु पाडणो कन को। मरियाती देवेर सोजा केरो छे, मरिया चमक मत, देवेर मेर तार उपर छे। तू पेटेती वेन बेटान जणन ओरो नाम येसु कन पाडिस कन को। वो मोटो वेन सेती उपर रजे देवेरो बेटा कन केरावे। वूज ओर जनवूर पापे मायंती रकछे। येसु कतो रकवाळो कन अरत। येसु कन क जको नाम ये धरतीर आंगज छे। लपण ई खबर केनी सदा मालम छेनी। हनु सारी जगेर आंग छ जको येसुर नामेमाज सगळीसी सदा विंटान छे। येसुर नामेमा आदमीन रक्षणा छे, हरिया बाग छे, शांति समाधान छे, अनधन छे, ज्ञान अक्कल छे। येसुर नामेमा हापणेन चावणो जको हर एक सदा छे। हापणेन चावणो जको पावणो कतो येसु क्रिस्तु प्रभुर नामेमा हापण विश्वास रकाडणो। येसुरो नाम रोगे दोकेन आचो करच कन विश्वास करणो। हनु तुम येसुर नामेमा विश्वास रकाडन छी के? येसुज देव कन वळकन छी के? आसमानेर हेटे आदमी मा छ जको कुणसी नामेमा आदमीन मुक्ति छेनी भाईबंदो। हनु मुक्ति छेनी जको नामेमा रेताणी बंचरे वत्तो ये वक्ते प्रे सासो असली देव छ जको ई जग सारी मंडो कोनी जेर आंगेती छ जको येसुर नामेमा विश्वास रकाडन येसुज तारो देव कन प्रभु कन मानले, जना तू रक्षणा पाईची। अंगारे नरकी मायंती तपालेन स्वर्गलोकेन जाईची। जेर वासु पेतरु को, येसुर नामेमा रक्षणा छे, उजी केरी नामेमा रक्षणा छेनी कन। प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, तू रक्षणा पायेर वासु येसुर ढई आजो। येसुन छोड़ देन उजी तू कुणसो मतमे ढई जावस तोई, कुणसो नियमे ढई जावस तोई, कुणसो धर्मशास्त्रमे ढई जावस तोई, तोन वो रख सकेनी, स्वर्गलोक दे सकेनी। एकज एक नाम, येसुरो नाम आदमीन रक्षणा दचे। हनु रक्षणा द जको, पाप माफ करन पवित्र कर जको येसुर नामे ढई कुण विश्वासमेती आवच को वो रक्षणा पावचे, उजी को वाट छेनी। सारी जगेर चरित्रामा कतराईको मतमे छे। ये जगेमा छ जको कुणसी मतम हापणेन शांति देनी, रक्षणा देनी। एक येसुर नामेमाज आदमीन रक्षणा। जेर वासुज येसु प्रभु ढई आन तार पापेन मानलेन छोड़ देन उज्जक द लस्तोज तू रक्षणा पाईची। भारी खाटो हिमतेती पेतरु योहान देवेर आच खबरेन बोधा किदे जना सनहेड्रिन सभावाळ केलदे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 13मो हारी, वो पेतरु योहानेर हिम्मत दिटे जना ये लकनी छेनी जको बेड़ी गामेवाळ कन मालम करलेन विचित्र वेन वो येसुर साथ र जको कन वळकाणी करलिदे। कतो देवेर ज्ञानेती भरान छ जको कन मालम करलिदे। देवेर चेला बड़ीन जाताणी मोट मोट पढ़ाई करताणी ज्ञानने पाये कोनी। लपण ये सभावाळ कांई कन ग्रहण किदे कतो येसुर साथ र जको कन वळकाणी करलिदे। ये दाड़ूमा विश्वासी वेन बंचरो जको तोने जनसे येसुर विश्वासी कन वळकाणी करलेन छ के? नतो ये कांई बापू क्रिस्ताणवाळा कन केरेर छे। येसुज आपणो ज्ञान अक्कल वेताणी छे। येसुज अनधन वेन छे। ये सत्यन आदमी लोग आपणेमा छ जको भक्तिन देखन, विश्वासमेन देखन मालम करलचे। येसु प्रभुर भक्तिदार कन केरायरो मोटपण कोनी, पण ओर भक्तिमा आपण काटो हुबरेन छां कन केरालेरो सेती मोटो वेताणी छे। पेतरु योहान येसुर नामेमा दुबळे आदमीन आचो किदे। वो आदमी वो सभा मुणाग छे। एन देखन वो सभावाळ ई कोनी कन, ई आचो वो कोनी कन केर वंगाई कोनी। जेर वासु वो सभावाळ आखरी पर सोच करन पेतरु योहानेन छोड़ दिने। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 14-15 हारी। आचो वेगो जको आदमी उंदेर सोपतीमा हुबो जेन देखन कांई जवाब दे सके कोनी। जना सभार बारा जाव कन उंदेन हकम देन उंदेमा वो मतरो करन, ये आदमियोने आपण कांई करां? उंदेर हातेती अस्मान मोटो विचित्र काम हुयो कोनी कन का सकानी कन के। यरूशलेम मा छ जको आदमी लोग ये विचित्र कामेने उंदेर आंकीती दिटे। जेर वासु कुणी सदा एन कोनी कन के सकानी कन किये। ओ दाड़ू सद्दुकैल ए विचित्र कामेने विश्वास करते कोनी। आंकीर मुणागे आचो वेंच जको आदमीने देखन सदा विश्वास न करेरो कन कजको सासिज कतराईको दुकेर वेंछे। ए दाड़ू मा सदा थोड़ासेक आदमी विचित्र कामेने विश्वास करेनी जुनछे। वजी थोड़ासेक अचम कळा वतोज वन देखताणी विश्वास कराचा कन केरेचे। भाईबंदो, येसुन विश्वास करेरो, न विश्वास करेरो कन कजको तार खातरेर उंपर छे। बाइबिल ग्रंथ केरीचे, दल सारी घोर मेरो रोगे सरीको कन आदमीरो दल सत्यन अतरा जल्दी वळकलेने आंग आयनी। पेतरु योहान किज्जुको विचित्र काम उजी जनेमा घणो प्यालेर छिनी कन ए छबावाळ झगड़ो करेचे। एने प्याले देर छिनी जु करनो कन चमकाए। येसुर नामेमा काई बोधा करेर छिनी कन, येसुर नामेने प्रचार करेर छिनी कन। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 17, 18 हारियो मा केरेचे। ए हारी मा छजुको वाती उने म वांचरो चु, आचो सामळो। हनु वतो ई जनुमा उजी न फैला जु अबेती ए नामेर कारणे केती वाते न करनो कन हापण उंदेने चमकावणो कन केलदे। जना उंदेने बला मंगान कतो पेतरुने योहान बलान तम येसुर नामेर कारणे काई केती वाते न करनो कन बोधा सदा न करनो कन उंदेने हकम दिने। भाईबंदो, सामळ चुकी वाते उने, येसुर नामेने प्रचार करेर छिनी कन ओ दाड़ू माज कतराईको वेला भावटी घाले, लपण ओ कतरा वेला भावटी घाले को उजी घणो येसुरो नाम प्रचार वो। तम येसुर नामेमा प्रचार करेर छिनी कन, बोध करेर छिनी कन हकम दिने जना पेतरु योहान केरेचे। 19मो हारी, जेर वास पेतरु योहान उंदेने देखन, देवेर वात मानो के तमार वात मानो कुणसो नेव को, तमज को, हम दिटे जने सामळे जने नका जू रासा कानी कन उंदेने जवाब दिने। ये वाते सामळे जको सनहेड्रिन सभावाळेने काई आत्मार वडिती मालम वेरो कोनी जू वेगो, उजी काटो दलेती भरागे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 21मो हारीती 24मो हारी लगु छजोको ये वाते उने सामळो। जेर वास सभावाळ जनेती चमकन इंदना सजा देर वाट दकायो कोनी, इंदना जोरती चमकान छोड़ दिने। विचित्र काम वेगो जको आदमीर 40 वरसेती जादा रे। वो छूट जान उंदेर तन्नेर लोगे कन आन मोट पुजारेन मोटन उंदेती केजोको वाते सेने उंदेने मालम किदे। वो सामळन एक दलेती देवेने हनु जोरती अरज किदे, प्रभु, तू धरती, अस्मानन, समुद्रन, उंदे मा छजोको सगळीने पैदा किदोजोको कन अर्जी किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये हारियो मा भक्तिदार करेजोको अर्जीने सामळे के धरती, अस्मान, समुद्र, उंदे मा छजोको सगळी सेने पैदा किदोजोको देवज कन देवेन हरदी लान देवेन महिमा करेचे, अर्जी करेचे। जूनो करारे मा एक मोटो मळाव उठन आयो। लपण आजेर दाड़ू मा देवेर संग पैनार दाड़ू मा छजोको संगमेर ने छेनी जुन जारोचे। कतराईको वेला भावटी आवतोई देवेर संग देवेर वासु काटो हुबरेन रेणो। लपण आजेर दाड़ूर संग जोरेती छेनी जू देवेर ताकतेने गमाली दुजु छे। संग कन कजोको एक वजाळो देव दम देन मोल लिजुको वेताणी छे। जूनो संग से आत्माती भरान देवेर वासु मोट मोट काम किदे। दीमो कीर्तन मा छजोको वाते अपोस्तलेर काम 4मो हस्सो 25, 26मो हारी मा चालगो जू लकान छे। येसु क्रिस्तुने सिलवा घाले जना दीमो कीर्तन मा छजोको वाते चालगी छे। येसु देवने छेटी करेवाळ आदमी अगडियाती छे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 27मो हारीती 30मो हारी लगु छजोको वाते उने हापण देखांतो काई चालनो को कन तार हातेनन तार कल्पना आंग नियम किदो को ओ सेन करेने तू ठेरामेलो जको तार पवित्र सेवक येसुती खिलाफ विरोधन पोंती पिलातन परल जनुती इस्राएल जनुती ये शारेमा सासिज भळगे। प्रभु अबे उंदेर चमकायर देकन धोकेवाळुन आचो करेनन तार पवित्र सेवक येसुर नामे प्रे विचित्र काम करेने, मोटो काम करेने, तार हात लांबो करमेलो जना तार सेवक घणो हिम्मतेती तार वात बोधा कर जुन दया कर। वो अरज करते खम वो हुबे जको जाग धूज पड़ी। जना वोसे पवित्र आत्माती भरान देवेर वाते हिम्मतेती बोधा किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये हारियो मा छजोको वाते उने आचो सामळे के हापणेने मोटो अरज दिकारो छे। तार सेवक छजोको हमेने हिम्मतेती भर कन अरज किदे। ये अरज सासरी कतरा इको मोटो वेताणी छे। विश्वासीदार से सदा आचो मतरेती भळन अरज कीदे। ई अरज सासीज दल हल जायरो वेताणी छे। से वेन एकज हप्ता आमेन कनके। भाईबंदो, अते एक अरज किदो जको केर वासु को मालम के? वेला भावटी गोसा काना कन अरज किदे कोनी। वो वेला भावटीन खमेने हिम्मत द बापू कन अरज किदे, ताकतेर वासु अरज किदे। पेनार संग देवेर वासु हनु काटो हुबो, येसुर नामेमा विचित्र काम वचे। वो से सदा पवित्र आत्माती भरान देवेर वाते हिमतेती बोधा किदे जु देवेर वातेमा लकान छे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 2 पर 30मो हारी, विश्वास किदे जको से एक दलेती एक आत्माती रे। कोई तोई वो रेरे जको काई तोई ओरो कन केलदे कोनी। उंदेर छ जको से उंदेर सेर वेन रे। भाईबंदो, लपण ई काम वार्षिक दाड़ चालो कोनी। शरीरेर आशा कतो जीवड़ार आशा संगेमा जल्दी आन पड़ो। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 3 पर 30मो हारी, मोट शक्तिती जोरेती येसु मरगो जेर माईती उठो कन गवाही दिने। देवेरो कृपा सेमा असमान रे। ईज आच खबरेमा छ जको मर्मम। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 34मो हारीती 37मो हारी लगु छ जको ये वाते वन सामळो। जमीनन घरुन छ जको से उंदेन वेचन, वेच जको पिसा लान अपोस्तलेर पगे कने मेलते आये। हरियकिने वन वन चावत्रा व्यांड दिने, जेर वासु उंदेमा केनी सदा काई कम न रजु रे। कुप्रामा हुए जको लेवीर वलादेवाळो योसेफ कन कजको एक वेतो। येने जतायवाळो बेटा कन अरद द जको बरनबा कन कजको नाम अपोस्तुल पाड़न रे, ई खेतारी करेवाळो रे। ऊ वन वेचन ओर पिसा लान अपोस्तुल पगे कने मेलो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, जमीने, घरेने, उंदेन छ जको से सदा वेचन अपोस्तुल पगेडे मेले। जना वो हरियकिने वन वन चावत्रा व्यांड दिने, केनी काई कमती वो कोनी। हनु ई चाल आत्मार वडिती भरान थोड़ासेक दाड़ आंग बड़न चालो। लपण आजेर दाड़ुमा हनु कुणी करतो वन हापण काई कांचा कतो बना अकलेरो कन कांचा। लपण आजेर दाड़ुमा असो संग छिनी जुन दिकारो छे। जेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु ढैंसी आन ओर विश्वासेमा बंचरो हापड़ने कतराईको घणो ताकत जोर वेताणी छे। देवेर विश्वासेमा आंग बड़न चालू करो। देवेर असीज तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।